ये छोरी ब्याहण जोगी होगी, कोई रिश्ता देख ल्यूं हूँ, इब के इसकी पढ़ाई भी पूरी हो जाएगी। वा रणधीर की छोरी है, इससे तो दो दिन छोटी है वा। हाँ। हैं? देख ले, उसका हो भी गया ब्याह, और के बड़ पीपल बधेंगे, और छोरी है, अपना बखत तय कर करा दे। उसे चक्कर में लाग जाऊं, देखो। ले माँ। शालू की तो बताओ थी। के माँ? ये उसकी रिश्ते की बात करा, मंजू की। मंजू की? मैंने बताया तो थे मैं वो वाला थाने। इसकी बुआ का छोरा है। हाँ, उसका नंबर दे दियो, मैं हो आऊंगा उठे, कर आऊँ बात जाके। बाबू, आगले तो तैयार थे, न्यू बोले घर बार देखे बाला म्हारा तो। माँ ए न्यू बोली, अक ना भाई, इब ना, इब ना जवाब दिया। बेबे, मैं सही कहूँ हूँ, तू समझी कोना मेरी बात। माँ, इब तो वो सरकारी नौकरी लाग गया है, पाछे न्यू सै बढ़ते चढ़ते रिश्ते आ जाएंगे सुथरी सुथरी छोरियां के, फिर क्यां ने लेवेंगे वे? तो म्हारी मंजू के भूंडी सै, हैं? बात न्यू ना होती माँ। तू बेटा फोन कर दियो उन धोरे, मैं जा आऊंगा एक दो दिन के भीतर भीतर ही। हाँ बाबू, जब तम कहो तो मैं फोन कर दूंगी। मैंने कही थी। देखूं तो घर में तेरी ए चाल है, तेरी ए मर्जी तै होगा जो भी होगा। फिर भी एक बार मंजू तै बूझ ल्यां तो किसा रहो। न्यू है, आजकल बालक इसे हैं, अपना बूझ ताज के रिश्ता कर देंगे तो फायदे में रवांगे। देख, घणे कांड होवे हैं, कल नै इसी कोई बात ना हो अक हम छोरी तै बिना बूझे रिश्ता करां और पाछा हमने वो दंड भुगतना पड़े। माँ, तम किसी बात करण लाग रहे हो? देख, मानू हूँ, जीजी जितना हम पढ़ तो कोन्या रहे, पर एक बात बताऊँ, ये ना छोरियां पे कोई मनमर्जी ना पूछा करे। म्हारे घर का रिश्ता करया, माँ मैंने तो पक्का कर दिया, जब बताई गई थी तेरा रिश्ता पक्का कर दिया। क्यों बाबू, गलत कहूँ मैं? ठीक है बहू, पूछणा के लाग रहा जी, बढ़िया रिश्ता है, नौकरी लाग रहा, बताओ छोरा, और के चाहिए इस तै बाद? सरकारी नौकरी लाग रहा, हम के छोरी का बुरा सोचां हां, उसका भला खातर करता हूँगा। बुरा तो कोना सोचता, पर न्यू देख, वो रणधीर की छोरी ने, हैं? अरे पढ़ाई लिखाई, अरे इसा सुथरा घर में रिश्ता करया, फौज में लाग रहा था वो बटेऊ, अर ब्याह आले दिन के कांड करया उसने, किसे और गेल्या बोल बतला कर भाजगी, के इज्जत रहगी उनकी? स्याणा, छोटी छोटी बातां तै डर लागे है, कदे बालक के दिमाग में किम्मे चाल रहा हो अर आड़ा हम और खिचड़ी बनाई जावां। माँ, पहली बात तो मन्ने लागता ना अक मंजू इसी सै, और जैसे उसके मन में कुछ सै भी नहीं तो अभी पूछ लेंगे, इसमें के बड़ी बात? मैं के न्यू कहूँ सूं अक ना पूछां, बस यही बात पूछनी है हमने तो। तो एक काम कर लिए, अपना तै के बेरा बतांदी वा शर्मावे। बेटा तू पूछ लिए उससे। ठीक है। कॉलेज में तै आण उससे कर लिए बात। ठीक। न्यू कह दिए बाबू रिश्ता देखा है भाई, तू बता के करना और के ना करना। ना, कर लूंगी मैं बात। ठीक सै बेटा। स्याणा, सबके वहाँ ना थोप्या नहीं करते। आजकल टेम बहुत उसा आ रहा है, सोच समझ के ना पा धरणा पड़ा है। तने बेरा है समाज का और तने बेरा है बालकां का। तो जिद्दे कहूँ सूं, बालकां तै के पूछणी लाग रही है बावली, माँ बाप कोई बुरा कोनी सोचे बालक का। अगले दिखा दे मन में आ उठे, और बालकां की हो रही आजकल छोटी सोच है, उन्हें बस तुरंत का लिप्या दिखेगा, इनका ना दिखता के है के ना। तेरे को पूछण में के जा है? पूछ ली। ले बहू, पूछ ले, कर लेगी तसल्ली। ठीक सै। ठीक, ले जाओ कप। तन्ने कप धर भी दिया, मेरी तो दो घूंट चा भी भीतर ना गई। तन्ने क्या भाव थी चा? मैं एक बार गाम कान्या हो के आऊँ सूं। अच्छा। कित रहण लग गया इब? कितने दिन में मिले यहाँ पे? अरे मैं तो कॉलेज में रोज आऊँ हूँ। कित आवे है रोज? झूठ क्यों बोलण लाग रहा है? मैं आऊँ कॉलेज में रोज तो, मन्ने तो कोन दिखता। अरे पढ़ाई करण कोनी आंदा मैं। तो फिर? तेरा चेहरा देखण आऊँ हूँ। तन्ने बेरा है ना, मैंने बीए रम्मे कट्ठी कर ली, अर इब ला करण लाग रहा हूँ। ला करो? और? फिर आपने मेरे ते पहले कोन बताई या बात? अरे मैं तन्ने सरप्राइज देना चाहूँ था। ब्याह पाछे है ना, काला कोट पहर के आऊंगा ना, नू कहेंगे या गई वकील की बहू। हाँ, या बात तो ठीक कहो। मैं भी नू सोचूं आप कामयाब हो जाओ जल्दी ते जल्दी। तै मन्ने फद्दू समझ रही? ना, फद्दू समझूं तो मैं आपके लोवै भी कोन भटकूं रे। फिर यार तू बात तो इसी कर दे है। ना, फिर मन्ने दिखो ना, ना जद मेरा जी कोन लागे, कॉलेज में भी ना पढ़ाई में लागे, फिर ज्यां तै पूछ ली मन्ने तो। देख, तेरी खाली घंटी हो ना, जितना रोज मिलण आऊँ हूँ ना। फिर? ये दो दिन कित गायब थे? अरे दो दिन तो बाबू ने ओड़ा भेज दिया था बुआ के। अच्छा। हाँ, काम था कोई। फिर यार मैसेज छोड़ देवे, फोन पे बात ना कर सके तो। हाँ, कोनी ध्यान में रही यार, के करूँ बस, दिमाग खराब हो गया था। वो बुआ आला छोरा है ना, वो दारू पीवे है। अच्छा। उसने समझाने गया था। ठीक सै, समझानी चाहिए, अपना हाथ में उतना तो करना चाहिए कोनी। हाथ में नहीं, म्हारे तन्ने बेरा है, घर में कोई दारू का हाथ लगाओ नहीं। हाँ। हाँ, या तो मन्ने हाँ, नाम ना अच्छे लागे ये आदमी। सही कहो, नशा करना भी नहीं चाहिए, जिंदगी खराब कर देवे है। और सुना, तेरी पढ़ाई ठीक चल रही? मेरी तो बढ़िया चल रही है। तो ये वो टूर टार पर चाल। चालांगे तो, कॉलेज की तरफ तो भी चालना है, और नू भी तन्ने बेरा है, घर के मन्ने ले जांदे रहे बाहर तो। अरे घर के ले जांदे रहे, मेरे गेली चालना है तू। तो चाल पड़ूंगी। कद? फिर आपका गेला तो कॉलेज का टूर आओगा, जदे चालांगे, नू कोन चाल सकते। किसी बावली बात करण लाग रही तू, कॉलेज का टूर में तो कॉलेज के बालक जाएंगे। फिर के बात होगी? सारे आप आपके फ्रेंडां ने लेके चलेंगे, मैं भी लेके चल पड़ूंगी, इसमें के है? सब ने बेरा मेरा, तो आपने ना बता रखी तो वो अलग बात है। देख मंजू, मेरी सुन, आप ही चलांगे स्पेशल दोनों, तीसरा आदमी नहीं होना चाहिए। आई सुन। मैं कह दूंगी घर क्यां ने कॉलेज का टूर है, फिर मैं आपके साथ चल पड़ूंगी, ठीक है? ठीक। खुश? खुश। नू खुश रहा करो, ठीक है? अच्छा तो नू बता, मन्ने घर आळा तै कद मिलाओगा? कितनी बार कह ली तन्ने कि मिलाऊंगा, मिलाऊंगा, आज तक कोन लेके गया घर ने। अरे यार, टाइम आण दे, अपने आप ले जाऊंगा मैं तन्ने। तन्ने बेरा है ना, म्हारा एक प्लाट का रोला चल रहा है और उसमें उलझ रहे हाँ, ना तो मेरे लिए माँ घर ना पावे, ना मेरे ला बाबू, किस तै मिलेगी? क्यों पागल बनाओ हो, रोज की रोज नया बहाना तैयार रखो हो। बहाना कोनी यार, तेरे तो बहाना बनाऊंगा के मैं, इसी बात करण लाग रही। बेरा कोनी, घणे दिन हो लिए, इब पाछे मैं कहूँ भी कोन तो मन्ने ले चाल घर ने, ना मन्ने घर बार देखना, ठीक से? चल छोड़ घर का जिक्र, एक बार हंस के दिखा। मैं कोनी हंसती, मैं तो नाराज होगी। जदे हंसा दे है ले, इतनी देर लागे है। सो लिए के? उघड़े आँख है? हाँ। वो टिंगर तड़के ही चाल के गया था, सै दर्द हो रहा कड़े। तन्ने बता के गया होगा, मन्ने के बेरा। हाँ, मन्ने तो खूब बता के जा है, बाबू बेटा दोनों मन्ने न्यू बता के जा, लिख के जाओ तमी, भाई हमें उड़े जावां सां, शर्म कर ले माणस किमे, छोरा हो लिया लोफर, अर किते से ना चेप दे, कोई रिश्ता वगैरह बढ़ जा तो। लोफर? ना। लोफर किस तरह हो लिया? कौन कहता तन्ने? मैं खुश हूँ, कौन कहेगा? तन्ने कोन दिखदी? किसे की बहकावा तो नहीं आ रही है? बहकावा आ रही हूँ मैं, सारे बहकावा मन्ने तो। नू कह छोरा, ना तो सुथरी ढाल पढ़ाया तमी, ना किते इसने चेप्या और ना तो दिहाड़ी दिहूड़ी कर ली, वो भी चोखा किमे दो आने घरां ल्यावा तो सरी। और बीए पढ़े हांडे से, उनके रिश्ते कोनी हो, तेरे लन कौन बीनणो देगा? तो कर लेगा ही वो बालक से। देख, देख ना, लेगा तो शीशा लगा इस माणस ने। खेल दिया बालक के, बालक चुच्ची चूंदा है यो। तड़के एला दोस्त के हांडण ला रहा यो। सांझ आवे जद खा के रोट गुदरियां जा बड़े से, उरे था, उरे था। तो क्यों सिर पे चढ़िया करे, हैं? वो सिर पे तांडव करण लग जाए। बात बता। बालक से 21 साल का वो सारा होया है। अच्छा। वही लग जाए, उसके गेल पड़ जाए। तो 21 साल का हो जाए, उसकी लगाम ढीली छोड़ दे, वो कड़े कूददा हांडो चाहे, हैं? और डंडे लागेंगे गाल में तो ओल में आवेंगे जिधरे, कौन सुनेगा? नू कहेंगे, "देखो, प्रीतम का छोरा, आज देख बाप का नाम रोशन करण ला रहा है।" और ये दिन देखने में घणी देर कोन लागे। इस बात ने थूक दे, इसा छोरा कोनी, बहुत बढ़िया है। और लायक से, कौन सा गलत काम कर दिया उसने? क्यों आओगा उलाहना? तू कौन सी दुनिया में खेले है? तेरे दिमाग में कोनी आंदी के मैं के कहण ला रही हूँ? मैं भी लुगाई की जात होके या सोचूं सूं, कदे तड़के बेइज्जती ना हो जा। किसकी बेइज्जती होगी? देखियो आ गया। बेइज्जती तेरे बाप की होगी। कड़े गया था तू, पहले तो न्यू बता मन्ने। ब्याहणी जा रहा था वहाँ। ब्याहणी तेरी माँ के फेरे देखण जा रहा था तू? एक बार बात तो सुन ले पूरी। के सुन लियो? मेरा यार दोस्त है इधर। अच्छा। प्रॉपर्टी डीलर का काम करे है। तेरे से यार, और तो कोई नहीं यार। तो ले माँ पूरी बात। सुना दे। वो 50 किल्ला सौदा करे है और मन्ने पार्टनरशिप में मिलाओ से। हाँ, गलवा दे, ढूंढ बैठण ना से ने, योर बिकवा दिए। इसी पार्टनरशिप पट बढ़ाओगा तू मेरी, मन्ने दिखे से। 50 करोड़ का बिजनेस है माँ। तने गिणने भी आवे उसके 50 करोड़? बाबू समझाइए। समझा काम तो करण ना दिए। ईब तो तू न्यू कहती किमे करदा कोनी। ईब किमे पांठा की बाड़ न गया से, दो आना की किमे आमदनी करेगा। यो करोड़ा ही बात करे से, अठन्नी चवन्नी बात कोनी, कड़े ते ल्या देगा तू? यो साझा करे से, पार्टनरशिप ते समझू हमें के कैसी हो? वो काम मेरा है माँ, मैं आप ले आऊंगा। पहले रुपये कौन लेने? हाथ होगी ना, मन्ने कौन जानदा। अच्छा, कड़े ते ले आओगा पीसे? मेरा काम से वो, तेरे पे तो लेऊं कोनी। तू मन्ने तेरे बाप ने गहने धर दे, तेरा काम तो सै। करे के गा, पर घरां बता कर बेटा, बाबू, मैं यो काम करूं सूं, माँ यो काम करूं सूं, एक से तुम्हारे, अरे तू यो बात बताओ कोन बेटा, म्हारी के जिंदगी है, न्यू बता तुम्हारी। तो बता तो दी, 50 किल्ले खरीदांगे। अच्छा। और ऊपर के ऊपर बेचांगे। ऊपर के ऊपर बेचा, खरीदे जाए, बात तो खरीदे जाए हुए। बयाना, बयाना में। ठीक। पूरी रकम कोन देणी। दिमाग में के कैसे हो? मेरे तो आवे है, तेरे समझ में कोनी आ रही। ठीक से, बाबा। 5-7 लाख रुपया बयाने का भर के ना 50 किल्ला मिल जाएगा इनने। ठीक, उड्डड़ बात करें से देख। गधी ठाण में बैठा तन्ने बेरा था, तन्ने सवेरा, तन्ने ला दिए टोडे खूब। तू मेरे पे धरना लगा माँ। घर में बैठ जाऊंगा। घर में क्या करवाऊंगी मैंने? कुछ की काम धंधा देख ले, कोई कंपनी में लाग जा, किते चेजी भाठा बजा टाबर उड़े दो आने ले आओ बेटा। कै रुपये देंगे? चरसर। अरे बरे। 50 करोड़ ल्याऊंगा, देखदी रहिए तू। देखांगे बेटा, हाँ। किसे करोड़ ल्यावै। कमाल कर। मेरी सुण, के सोचूं मैं, इब तू हो गया जवान, अर तू बाहर ना जा बेटा, मन्ने डर लागे कदे ओळमा ना आ जा कदे, अर काम धंधा लाग जा तो कोई रिश्ता आला घरां बड़ जा, किसे ने कह सुण के हाथ पांव जोड़ के तेरा ब्याह करवा दियां। आपे करवा लूंगा माँ मैं ब्याह। अच्छा रे। और? वाह बेटा। तो इसने 2 रुपया कमा तो लेण दे। ठीक कि मैं पियाऊंगा, जिद्दे तो ब्याह करांगे। क्या दशा करेंगे? आंख मांग ली, दे दी। गधे की आंख में घी घाले, मेरी फोड़ है सब। गुस्सा ना ठाया कर माँ। के करूँ तो के ठाऊँ मैं? तेरा भला की। माले क्यूकर ठाऊँ मैं इबे? लकड़ी तो शमशाना में जाण हो री है मेरी। गुस्सा गुस्सा में बळगी, देख झीटा होंदा हुआ है। और तू तो कसूता बाडिया भी। मैं तो शुरू का, मेरी तो सोरट इसी है, शुरू का। देखी तेरी, गाम के कुतड़े नमस्कार करे चाल रहे तू। और कितना भी ये तड़के सिर पर चढ़ के नाचण लागे, सांझ हो जाए है, आखिरी में पड़े जावां, इसकी महाभारत तो खत्म हो कोनी। कोई दिन की बात सै बाबू, एक बार यो बिजनेस में हाथ लाग गया ना मेरा, फिर देखिए माँ का मुंह बंद कर दूंगा। बेटा, मन्ने तो भरोसा है तेरे ऊपर, ठीक है, फिर इसके भी अक्कल आवे, इसका समझ में कोनी आवे। माँ का मुंह पहली कर दो बंद, कट जा रहा दे। ए माँ, चाल रोटी खावांगे दोनों, आजा। मंजू। हाँ भाभी। तू आड़े बैठी, मैं तन्ने सारा घर में देख आई। ए भाभी, क्लास लगाणी थी, और मैं सोचा एक बार छत पर जाके एकांत में फेरे पड़ लूँ। के कहो थी? बावली, आड़े तो रोड सारा लागे है, अपने भीतर कमरे में कुआड़ बंद कर लिया कर, फिर किसे की आवाज ना आवे। हाँ, हाँ, कुआड़ बंद करे उड़े, माँ कौन सी टिकण दे है मन्ने। ए छोरी बाहर ना आ जाए, गर्मी में मर जाएगी, ये न्यू करण लाग जाए। थारी चिंता करे है, 24 घंटे थारे बारे में सोचे जा है। या तो सही भाभी, लाडो कोडो जो हूँ। अच्छा, मैं न्यू कहूँ थी। हाँ। आज है ना, तम कॉलेज में गए ना, जब माँ बाबू बतला रहे थे, वो तेरे को रिश्ता रोज जे बतलाओ माँ बाबू तो, आज किमे न्यारी बात है? अरे बावली बाठा, तेरे रिश्ते खातर बतला रहे थे। रिश्ते खातर? हाँ, न्यू है ना, एक आधा रिश्ता मन्ने भी बताया है कि बाबू का ध्यान में होगा कोई, तो माँ ने देख कही मेरे ती तो, न्यू बोली, भाई आजकल बालक देख, तम कॉलेज में जाओ। तो भाभी किमे ज्यादा जल्दी कोनी करण लाग रहे माँ बाबू? इबे तो मेरे कॉलेज के पड़े हैं दिन, पढ़ण दो मन्ने आराम तै। ये दिन तो न्यू टप जाएंगे, बेरा भी ना पाटे। अर तू देख ली, रिश्ता करे पाछे चाह में भर भर के तन्ने न्यू भी ना बेरा पाटा कॉलेज में जाणा सै अक ना। ना, मैं तो मेरी पढ़ाई पे ही ध्यान दूंगी। मैं ये रिश्ता रास्ता का चक्कर में कोनी पड़ूं भाभी। और थाम तो खुद समझदार हो, थामे कह दो ना माँ बाबू ते ही। देख, ये बात है ना, न्यू कहा करें, बोले, मौत दिन आया और ब्याह दिन आया, टले ना करया करें। अरे ब्याह, ऊँ भी थर्ड ईयर चाले है तेरी या, हैं, अगले महीने पेपर है। इतने कोई बालक अच्छा है, ढूंढे भी गए, हांड फिरी में टाइम लाग जाया करे, वही हो जाएगी पढ़ाई तो पूरी। अच्छा बालक आज के टाइम पर कित है भाभी? तो न्यू है। नहीं, न्यू कहा करें, डूबा थोड़ी आ री है देश में। मैं तो ज्यां तै कहूँ थी थारे ते, माँ कहवे थी, न्यू बोले, एक बहन है, देख, भाभी तो सखी वर्गी होया करे, हैं? बोले, मंजू ते बूझ लिए, न्यू है जीजी, तम कॉलेज में जाओ हो, बालकां में उठो बैठे हो, तो अगर कोई थारे पसंद तो नहीं है ना? वो भाभी, मैं न्यू कहूँ थी, आप तो ना मेरी फ्रेंड वर्गी हो, और आप तै के छुपाणा, मन्ने एक छोरा पसंद है भाभी। देख, मन्ने धमकाइए ना, जो बात थी मन्ने तेरे ती बता दी। अच्छा जीजी, थारे कोई पसंद है? हाँ, अर भाभी, छोरा ना जमा दिल का साफ है, अर अच्छा पढ़ रहा है, अर ना इब वकील का कोर्स करण लाग रहा है, अर पढ़ लिख के थामने बेरा है, आपके पैरां पे खड़ा हो जाएगा, तो मन्ने भी खुश रखेगा। जीजी, थामने तो दूर तक की बात सोच रखी है। मैं तो न्यू सोचूं थी, मखा या फॉर्मेलिटी सी होगी, मैं थारे ते पूछ लूंगी और फिर रिश्ता जो म्हारे पसंद होगा कर देंगे। चल कोई बात नहीं। फॉर्मेलिटी की के बात है भाभी? आपने मेरे मन की बात पूछी तो मेरा भी हक है ना कि मैं मेरे मन की बात बताऊं। काल नै किमे उक चुक हो जा तो इससे पहले घर क्यां तै सलाह ले लेनी चाहिए। देखो जीजी, मेरे ते तो माँ ने कही थी कि थारे मन की पूछ लूं कि आगे तो माँ बाबू और थारे भाई जाणे, कि थारे दो दो भाई हैं। इसमें देख मैं तो क्या कर सकूं? तो भाभी, इस घर की बड्डी बहू है तू, और तेरा भी इतना हक है जितना। ए बावली, बड्डी बहू जरूर हूँ, पर जब तक मेरी सासू ससुरा जीवे हैं ना, इतने बड्डे घर के वही हैं। मैं के है भाई, मैं तो बता दूंगी तेरी मन की बात, आगे वे माने ना माने, उन पे है। बतानी कोनी भाभी, आपने उनते समझाना है बैठ के कि या छोरी गलत कोनी। अगर गलत होंदी तो मैं बताऊँ ही कोनी रे भाभी थामने, आप भी समझो मेरी बात ने। कोई बात ना मंजू, मैं करूँगी जिक्रा, फिर जुकर भी होगा वो तो थारी किस्मत जाणे, हैं? मना लिए ना भाभी, तो मैं के बोलूँगी माँ बाबू आगे? चल मैं कोशिश करूँगी। अरे तू नीचे चाल, नीचे पढ़ लिए। ठीक है, आऊँ मैं। ठीक, तावली आइए। हिम्मत सी करके बता तो दी भाभी ती, इब देखो घर के के फैसला करेंगे। सरकार का तो जहाँ कुत्ता ना बुलाई ना। के बात है? क्यूकर पायतन ऊपर ठा रहा है? अरे, तू ल्या, लाल मिर्च ल्या, कुत्तन पाड़ लिया। कुत्तन पाड़ लिया? और के तो। लाल मिर्च की तो जरूरत कोन्या। एक इसी बात बताऊंगी, तेरा आपे मिर्च लाग जाएगी। अरे आपे किस तरह लाग जाएगी? लाल मिर्च की जरूरत कोनी, न्यू कोनी, तू मजाकड़ी पाछे लगा ली, पहले तावले ल्या। मैं के बातां के चस्के लेऊं अड़े, किमे बात होए तो बताऊंगी। मैं कुछ, चुप हो जा, खून आ रहा है। कितना नहीं खून आ रहा, कितना घाव करा दिखते मन्ने तो। हाँ, यो नेस मार के देखिए तेरा बाबू। फिर तू नू बता, परे की परे डॉक्टर पे टिक्का क्यों ना लगवा के आया, घरां के लेण आया था? डॉक्टर ने बोला, 1 घंटा पाछे लगा टिक्का। हजार बार कह रखी, कुत्ता का मुंह पर ना चाल्या कर, पर तेरी आदत कोना जावे। अरे वो दिन पता ना पाल राखे हुए, ठीक है, कुतड़ी ब्याह रही थी। तो तेरे बरगी रुखाली खातर पाल राखे हैं अगले ने। अच्छा, मैं इतना बुरा सूं, हैं? बुरा सूं। मैं नू कहूं थी। तू पहले तेरे लिए बक दे। बकदी कोना, बताऊं, सुन ले ध्यान ते। ले भोंक, भोंक, भोंक। भोंकण ने। एक तो भोंकण कर दिया कांड। क्या कर दिया? उस पर तो टिक्के लगवाना हांडा का इबे। कोई बात नहीं, आगे बोल तू। वो मंजू कोनी गई? अरे मंजू सै घर में, सै क्यों कोनी? बात सुन ले ना। हाँ। माँ ने मेरे तै नू कही थी, उससे पूछ लिए भाई, कोई रिश्ता रास्ता उसका पसंद हो, कोई छोरा छापरा। अच्छा। मन्ने पूछी थी। अच्छा, वा छोरे पसंद करेगी, हैं? जिदा हम ब्याह मांगे उसने, हैं? हाँ, उसे की पसंद पे ब्याहनी पड़ेगी। रहने दे वैसे। कोई छोरा सै नू कह सै के वकील लगेगा, पसंद सै उसका। रहने दे, कोनी जच की जरूरत है। मैं मजाक ना कर रही, माँ ने मेरे ती कही थी, मैंने बात करी, और ठीक है, छोरी के पसंद है तो अपने के हट सै। अच्छा, माँ भी न्यू ही चाहवे है, अक म्हारी छोरी खुद छोरा देखी और फिर रिश्ता करे, फिर हम ब्याह करा हैं, और गाम में नाक कटे। तो या ही तो कहूँ, जब माँ का आट कोना तो थारे के आट सै? मेरा तो दाऊ आट सै यार, मैं करूंगा माँ से बात। या कोई बात होई के? क्यों तड़का है ना, जिंदगी भर की दुश्मनी बांधो छोरी गेल तामी। अगली का पसंद सै, एक बार कह दिए बाबू ने, देख्या कोई किसा छोरा सै। मेरा तो इसा जी करे, छोरी का घेटी में गूठा दे दूं, ठीक रहे। बावला हो रहा के, अगली का बाप जीवे सै इबे, देख्या ना घेटी में गूठा दे दूं। तो उसका भाई भी जीवे है। मन्ने कोन्या बेरा, मेरे ती कही थी, मन्ने जिक्रा करके देख लिया, मन्ने तेरे ती बता दी, मेरा सर होने की जरूरत ना सै। हाँ, बस तेरे भी सर ना हो, और माँ और बाबू ने भी ना कहो, ठीक है? एक वो क्या है जो का सही कोनी, वो सारी पर बेरा कोनी। तू तो इसी बात करे जन तेरे बेबे ती छोरा मन्ने पसंद करवाया हो। पहले तो ना गाल में बैठी है, सिर ना ढक लेना पहले। आड़े किसने पट्टी काट दी? आड़े गाल है, अपने आंगन में भी ना बैठूं ढंग से। मेरी सासू की सीधा बारना दिखण लग रहा, दिखदा कोन तने, हैं? कोई काका रहा, कोई ताऊ रहा। कोई कोन्या, तने तो बात बनाने का मतलब रह सै। सारा गाम मर गया, सही है। हाँ, और उन तो पहले मर गया हम। क्यों? मन्ने किसी मार दिए तमी? तू ना मारी तो छोरी मार देगी। फिर छोरी गुस्सा मेरे क्या तारे है? माँ कड़े लिकड़ी जा रही है? और बैठक में कोन्या। जब बैठक में होए तो मेरी माथे कोन फूट रही। मन्ने ना बेरा, मैं तो काम लाग रही थी बाबा, मन्ने के बेरा कुण कित सै, मैं गेल गेल हांडू हूँ। ये भांडे फोड़ दे और आण दे माँ ने, मैं करूंगा बात। बात तो इसी कर, तेरा सर में फोड़ दूं भांड्या ने। अरे वाह रे वाह, लुगाई तो देखी, फिर तेरे तो तड़ा तड़ा। हाँ, हाँ, मैं तो राक्षसनी आ रही हूँ, लुगाई थोड़ी। किसी असली का तो तू फिटाए कोना, बता दे यार तने, ठीक है? चुंदड़ी कड़े पड़ी है, परसों पाटी थी तेरी वा। फेंक दी वा तो मन्ने। फेंक दी। हूँ के, और पाटोड़ा पुरखा क्या करूंगी घर में? हमने भी फेंक दे, बढ़िया हो जाएगा। मैं नू कहूँ डट जा, मत मुंह तो फूल झड़वावे तू। चुप हो जा। बैठ की लात गोडे का तड़ा उतरा है। माणस धरती पे पैर नहीं टेक रहा। लुगाई का मड़ा सा भी सुख कोना, न्यू की थी, अक मिर्च ये तेल में मड़ी सी के न्यू करके। के हो गया अशोक? न्यू पूछ होया के कोनी? तो किम बताओगा जब बेरा पट्टेगा, लाग रहा है इसने लपेटण। हाँ, मन्ने चाह है, पीली पूंछ ही बांधू हूँ पाके। ना बतावे। धन पता कुतड़ी ने पाड़ लिया। ये भाइयां क्यों? फिर सुआ लगवाया कुत्ते? डट जा, डॉक्टर ने न्यू कही सै घंटा में लागेगा, सुआ इबे ना लागे, ताता घा है। ठीक है, न्यू अरे, उसने तो कई पाड़ रखे हैं। सुसरी ने गोली दिया उसने जाके एक दिन। वा दसवीं कर रही है, ले लेगी गोली, अक ले गोली ले ले। अरे न्यू बता, तेरे दिमाग में के चल रहा माँ? मेरे में के चल रहा था? तन्ने उस छोरी ताईं इतनी अथॉरिटी दे राखी है, तन्ने इतनी खुली छोड़ राखी, अब वा खुद ए छोरा पसंद करेगी। न्यू करिए, उस टाइम 20-30 लाख रुपये और दे दिए, न्यू कह छोरी किते और एक जाके ब्याह कर ले, हैं? क्यों नाक कटवा राखी तमने? बोल लिया। हाँ, बोल लिया। तेरा जोर सुना दे, तू क्या कहना चाहे है? न्यू कहूँ बेटा, टाइम बहुत माड़ा है, सलाह लेकर ब्याह कर देंगे ना, कोई दिक्कत कोना। छोरे को ना अक मान जाएगी, छोरी की इज्जत सै। कल ना ऊंच नीच होगी ना, तो अपनी ऐसी तैसी होगी, हांडोगे मुंह छुपाते। इब कम तै कम न्यू तो है, अक भाई सुथरी तरियां बतला के ना, कोई छोरा पसंद सै तो अपना कर देंगे उसकी गेल्या, ठीक है ना? तो तड़के जब फेरा की टेम बाजगी, फेर कित लुकोगे मुंह नै, किसनै, मन्नै बिठाओगे फेर आप? न्यू किस तरह भाज जाएगी? हाथ पां तोड़ के घेर दो, ठीक रहोगे? वो कॉलेज छुटवा दो, उसका बंद करवा दो। फेर के हो जाएगा? फेर के हो जाएगा? अपनी मर्जी तै ब्याह करांगे। जिसनै सुच्चा रहणा सै ना, वा घरां भी रह जाएगी, अर जिसनै ऊट बटीला ठाणा है ना, वा चाहे बाहर रह लो, चाहे घरां रह लो, कोई फर्क ना पड़ता। अर बेटा, आज वो जमाना कोन्या अक छोरियां तै ना बूझ्या करते। कोई बात ना, अपणे पै तो न्यू बात ना आवैगी कदे ताईं अक भाई माँ बाप नै इसा देख्या, मेरे भाइयां नै इसा देख्या। दुखी हो चाहे सुखी हो, कम तै कम न्यू तो हो जाएगी अक बेबे तेरी पसंद थी। हम तो के कहूँ बेटा, सोच सोच की फर्क सै। तू इब तै तेरा ताता घा है ना, तू ज्यां तै इसी बात करै है, तड़कै जै या बात सही होगी ना, तो तू न्यू कहेगा माँ घणे बढ़िया रहे। देख माँ, न्यू बता, माँ बाप भाई रिश्ता देखें, वो अच्छा देख देंगे, कदे किसे का बुरा सोचें, और ना किंतु परंतु होगी, ये सारा दोष इस पे आने जागा, हैं? हाँ, वाए तो चाहवां हां ना, सारा दोष हम क्यों लेवां? इब हम अपनी मर्जी तै क्यों थोपां? कोई बात ना। इब बेटा आजकल देख, ना तो वह टैम रह रे पुराणे। इब म्हारा ब्याह होया जब तेरा दादा देख के आया था, और किसे घर के ना लुगाई भी कोन्या गई थी। अले हाँ होगी तो होगी, जिसा है, लूला है, लंगड़ा है, अच्छा है, काणा है, हमनै तो आड़ै आके न्यू बेरा पट्या था कि यो किसा आदमी है। बेटा आजकल टैम बदल गया, वह टैम कोन्या रह रे। तू तेरे ब्याह में अर इब के ब्याह में इतना फर्क हो रहा है, बता, तमनै तो कोन्या करी आनी कानी। मन्नै कदे कही ना, सोमबीर नै कदे कही ना, ये तो कोई बात होई? कोई बात ना बेटा, अगली बार पढ़ै है। बस मैं तो न्यू सोचूं बेटा, छोरी की जात सै, कल नै कोई गलत फैसला ना ले ले, जिस तरह नाड़ तले नै करके चालां। भगवान की दया तै इब ताईं इसी कोई नौबत ना आई है। अरे या समझण की बात हो बेटा, समझ जाओ। ठीक सै, जब तू ही कह है तो मैं तो मान रहा हूँ। फेर ना न्यू कह दिए, देख, जब उसमें कोई बैल पा गया ना छोरे में, तो मेरे तै बुरा कोई नहीं होगा भाई माँ। या बात मन्नै पहला कह दी, मखा बेबे घर देखांगे, परिवार देखांगे, तेरे हिसाब का होगा ना तो रिश्ता करांगे। बेशक तन्नै बता दिया हो, पर हम थोड़ा बहुत तो अपनी ओर तै भी तो देखांगे। इसा जुल्म थोड़ी ना, अब तू न्यू कह देगी, मैं तो उसकी गेला जांगी, उसके जात है, पात है, सब के। भाई, न्यू हिसाब तै करांगे, चिंता ना कर तू। या सारी बात मन्नै कानां घाल दी उसके। ठीक सै, वो बावला खूंड कित जा रहा है, मेरे इंजेक्शन लगवा लिया भाई, मोटरसाइकिल पर धर के। अरे वो तो तेरा मोटरसाइकिल ठा के पाणी का कैंटर लेण गया है भाई। कैंटर कहूँ सूं, कैंपर। लिया होगा कैंपर। कोन्या दिमाग छोड़ रखा। ये बंदड़ी किम्मे कोन करेगी? अरे दूर नलका पड़ा है, तन्नै बेरा है, एक मलुआ पाणी भी ना चालै इन पै। इनका लिकड़ा पड़ा जी, नहीं तो जब दो गड़दर की चालै नहीं है। तेरे आली का तो लिकड़ा ही पड़ा है, चाहे घी में गाड़ दियो इसनै, इसका तो किम्मे उभरणा नहीं। डट जा रे, के हो रहा तेरे? डट्या कोन्या जा भीतर, वो देख बतलाण लाग रही दोनों की दोनों। कोई बात नहीं, बतला ले। तेरे के पां पा धर, तन्नै भी। ले ले, ले ले, वो मेरे आली बोली है बगै। हाँ। ए शालू, ए अशोक का एक बार सुआ लगवा ले बेटी, जा। हाँ, या लगवा ले आओगी। अरे चली जागी तेरी गैल्यां बेटा। कोन्या ले जाणी, या दो लगवा देगी। मेरा तो भोला भंडारी ए रहवैगा यो। इसा आया था तड़तड़ा के, मैं तो मखा बेरा ना आज के कर छोड़ेगा। तीसरे दिन आंधी आ जा, कसूता काम माटी का भी। के बात है? के बात होगी? यो गाड़ी घोड़ियां का फस्तूर दिमाग में तो ना लिकड़ै के? अरे तो गाड़ी घोड़ा का जो धंधा है वो ही करांगा। फेर ये पाछै सी तो दवाई थी। तैं दिवाई थी? मन्नै ना दवाई, घर क्यां तै दवाई थी। घर क्यां दिवाई थी, फेर बेच दी, उसमें की 50-60 हजार रुपया बचा था, ये भी ले ली। वा बात तो ठीक सै, मेरे भाई नै लिए थे वे शेयर सार, के कहा करूँ उननै? शेयर लिया था? वे ले ले। बावली सै के तू? एक तो गाड़ी घोड़ा चलावां, अपणे 20-30 हजार रुपया बच जा सैं, शेयर ले ले, वो तड़कै खा जाएगा, पाछा हाँ 2.5-3 हजार लेंदी। खाण खूण की ना कहती मैं, तो? उसनै बेरा ना कद वे 50 हजार रुपये गेरे थे और कद मैं 2.5 लाख होई पाई हुई। शेयरां बीचों गेरा था? ए भगवान। भागवान, रहण दे तू शेरां नै, मन्नै तो कुत्तां तै डर लागै सै, वो अशोक नै पाड़ राख्या। उनकी ना कहती मैं। तो? तेरा भी दिमाग घूमे जा है। किसकी कह सै तो, किम खोल के दाऊं, बढ़िया बता। फोन फानां में लगाया करै पैसे। ओ तेरी कर, या भी लुगाई उरे गाम में कोन रह रही नै, बम्बई जा रही सै, शेयर बाजार की बात करै सै तू। हाँ, वो ही होया करै। अच्छा, अच्छा, शेयर मार्केट वाला। हाँ। वो भागवान, अपणे बस की बात कोनी। क्यों? क्यों, उसमें 24 घंटा बड़्या रहे ना, उसे आदमी के बस की बात सै। गाड़ी में रुपये लगाए, उड़ै लगा लेता, दो पैसे बच भी जाएं। इसमें किसे का बुकिंग आ जा, मार आवां, अपणे घर ही सो जावां, घर का काम करां, धंधा करां सां। उसमें वो तड़कै तीसरे दिन नीचे आ बैठेगा, हो जावांगा कंगाल। ठीक सै, तू के मेरी मानै है, तन्नै तो अपणे मन की करणी है। दे दिया, ठीक सै किया। बढ़िया ही लिया तै। चल, थारा गाम घुमा ल्याऊं। म्हारे गाम फुर्सत तै चालांगे आराम तै। अच्छा, ये फुर्सत कोनी। नाचदाना काढ के फ्री हो रह्या सां इब तो। फिर और काम कोन्या कितना? फिर और काम करण नै वा रही। हाँ, रही। सालू रही, माँ गैल रही। का करवाणा पड़ेगा, एकली के बस की ना सै। सारा फारग करके जब चालांगे आराम तै अपणे। तू ए सै एक दादी जो गेल लाग लाग के करवावै सै। और पड़ोसन करवा के जागी? हाँ। करवाणा तो मन्नै ही पड़ेगा। तू ना थी जी तो म्हारा न्यू पड़्या रहंदा। ठीक सै, मैं दिमाग खराब ना करूँ तेरा, मैं ना अपणा करूँ, एक आधा काम कर लूँ मैं जाके। तेरी दिमाग की याए भरी पड़ी सै, और तो किसे में दिमाग सै कोनी। इसी इसी बात करी जागी लुगाई बेमतलब की। अरे जब की मौत हो, बेरा कोनी के करे या। कड़े शेर दियो आवा सै। नरसिंह, सतीश, आ जा भाई। आ जा। सुणा, के कर रहा है? बस बैठे थे भाई, ओके। अच्छा। खेत का वो लड़का आया था। छोरी का रिश्ता आली कह था, वो एक निगाह में आया है छोरा, अर सुथरा काम सै, नौकरी लागण में बस एक दो नंबर तो रह गया है। भाई, बस थोड़ा टाइम लगेगा रिश्ता में तो। के बात हुई? बस ये करते कोन्या। तो और दिन तो तावळ लाग रही थी, बोले, छोरी ने बीए कर दी रही। बस लाग तो रही थी कि न्यू के हो गया तो? ना, इसी किमे बात कोनी बस। फिर भी देख, बात सुण, इसी तेरी छोरी, इसी मेरी, कोई इसी कोई बात हो तो बता दे। मैं तो पड़ोसी ही हूँ तेरा, इसी बात तो सै कोनी कोई दुश्मनी सा अपनी भाई किते उड़ा दूंगा मैं। इसी कुछ के बताऊं? हैं? तेरा आगे उस दिन जिक्रा करया था कि देखिए कोई रिश्ता। हाँ। उसे दिन वहाँ आजकल के बालक सैं, माँ पूछ ले, उनने घरआली तो कह दी, माँ पूछ ले। उसने कोई छोरा देख रख्या है पे। अच्छा। इब तन्ने बेरा है सतीश, मैं ऊपर होकर कर दूं। ना, ना, ये सारा होंदी आण लाग रही। कदे महा दिन आले दिन बिच ऐसा काम होकर खड़्या हो जाए, समझ में ना आवे सौदा। मरण हो जाएगा इस बात में, तो ठीक करया तो हमने बूझ ली। तो उसका किमे बेरा ही पाड़्या सै के, के काम धंधा करे है, किसा के परिवार सै? भाई, बेरा जिद पाड़ूं ना, जिद कोई बीच में आदमी होता, अगले घर चल्या जा सीधा, पूछ ल्यूं। मेरी तो हिम्मत ना होंदी कि न्यू सीधा अगले घर न जाके पूछ ल्यूं। जब तेरा कोई माणस हो इसा, अक परे परे तसल्ली कर दे, तो बेरा तो पाट जा के है के ना। क्यों छोरी आ रही है जिद पर। और ऊपर नीचे बात करूंगा, तो तन्ने बेरा है के कहाणी घट सके है। भाई, उस चीज तै डर रह्या हूँ मैं तो। ना, वो भी सीधम सीधा तो सब झूठ बोल रहे हैं। हाँ, जाके बैठ जावां, कोई सच तो बतावै कोनी। सच कोनी बतावै। और ऊपरला आदमी कोई होगा, तो उसका आगे बता भी देंगे के बेरा के है, के ना। तो या तो भ्याणी कॉलेज में जा है, तो उठे फेटे हैं ये तो। हाँ। उड़े बेरा पाड़ू दुकान दुकान, ओड़ी सोड़ी मार्केट में। हाँ, उठे बेरा पड़वा। 2 साल में पिछाड़ में तो आए जाइयो, आड़े के करे है, के दाव एक एक आदमी का बेरा पाट जाए, कॉलेज का के कौन किसा है, के ना, एक एक बालक का बताए दे दुकान वाले वो तो। कि 24 घंटे काम होण का तो उठे। चलो, अपना सा मार्केट में एक बंदा उठे, उस तो मैं बेरा पाड़ूं। हाँ, तसल्ली घलवा दिखा, क्यों छोरी का काम है, बालक सै, आजकल इन्हें ज्ञान तो सै कोनी, ये ताती बळती खावैं सैं, पाछे फिर दुख पावैं जी, फिर माँ बाप दिखण लाग जाए हैं। इब उन माँ बाप कोनी दिखते, इब तो बस आप आप दिखे हो ना। चलो ठीक सै, तो मैं बेरा पाड़ूंगा, हैं? हाँ, बेरा पाड़ के बताइए भाई जरूर। मैं फोन कर दूंगा, जब ना टाइम लग गया तो आने का। हाँ, ठीक सै भाई। और वो भ्याणी जाके आऊंगा मैं, आज देखा। करिए दिखा भाई, मेरे तो ना तो ये छोरी की सुण्या पाछे मेरी तो भाई हिम्मत रही है टूट जड़ तै। ना, मेरी भी टूट गई न्यू तो भाई, के बनेगी आजकल, के टाइम आ गया, बेरा है। माँ बाप की कोई कोनी छोड़ा। चलो ठीक सै तो। हाँ, ठीक सै भाई। देख, वो कहा करें ना, किसे किस्मत तो ऊपरला लिखे, अर ये आजकल के बालक खुद अपनी किस्मत लिखना जाने। हाँ, माँ बाप तो बस जन्म देण के हैं, उनने तो थोड़ा ही बेरा है कि थारा भला के है, बुरा के है। बस सब किमे चार अक्षर पढ़ के अपना आप हो जाए। हाँ, म्हारे तै बड्डा तो कोई विद्वान ए कोनी, कोई ज्ञानी ए कोनी। माँ। हाँ बेटा। के बात, आँख लाग गई? अरे किसी आँख लाग गया, सिर दुखे है मेरा तो। के हो गया? गोली गाली ले और फिर? गोली के, रात ने बूंदा में बूंद लागी ने, जिद्दे दुखण लग गया था मेरा तो। पहले मैं कोई दिन और तन। बढ़िया आली कोठी में बिठाऊंगा फिर तन्नै। ले बेटा, तेरे मुंह की बात सुन के मैं तो राजी होगी। मैं न्यू कहूँ था माँ। हाँ। अब तक मैं आऊँ कोनी। अब तक आओ कोनी? अरे मेरा जी क्यूकर लागेगा? तो प्रॉपर्टी आला कोनी बताऊंगा तन्नै? हाँ। वो शुरू हो गया काम। चोखा बेटा, बात न्यू सै, एक तो बेईमाना ना करिए, सीध साधा काम सै थारा, अर दूसरी बात, किसे का दिल ना दुखाइए बेटा। ए माँ, इसे लखण दे राखे तै? दे तो कोनी राखे जी, देखूं, फिर भी मेरा हिसाब सै बेटा कहण का। अच्छा। हाँ, बड्डे छोटे की इज्जत करे, चाह की, पाणी की, न्यू कह रहे हैं, तू दूसरे की इज्जत करेगा तो तेरी कोई करेगा बेटा। मैं फोन करता रहूंगा माँ, बीच बीच में। ठीक सै। ठीक, अब तक मैं आ जाऊंगा और भगवान ने सुख शांति राखी ने, तो वो किल्ले हैं ने, बेच के ने आऊंगा। अच्छा बेटा। क्यों, दो चार गायक लाग रहे हैं। ठीक सै बेटा, जो गा कदे तो अपना भी के ब्याह रखा है टोटा। हम भी इस दलद्दर में तो लिकड़ां भाई। बस, इब तो लिकड़ गए, माँ न्यू समझ ले। पहलड़े न्यू कहा करते, बोला, बेटे होए स्याणे, दाळद होए पुराणे। तो तू स्याणा हो गया बेटा। ये लोगां के स्टील के गेट लाग रहे हैं ना। हाँ। स्टील का ही गेट लगवाऊंगा मैं। ठीक सै बेटा, तेरे मन की बनाइए। कोठी बनाऊंगा। मैं न्यू हूँ, तेरे पर भारी पोचा लिकड़ जाए, मन्ने कह दिए। बहू आ जाएगी। बहू भी आवेगी माँ, रुक जा। बहू आ जाएगी। मैं न्यू कहूँ था कि माँ, 1500 रुपये दिए माँ किराए के। इसे तो उस पेटी में पाऊंगी बेटा, 1500 रुपये हैं, और उसमें तो 500 ले जा, 1000 ले जा। ठीक सै। ठीक सै ना? और तेरा ध्यान रख्या कर एक तो। ध्यान तो बेटा, वाह बस, बूंद आगी, सुत्ती थी, नींद आ रही थी, वो पटाड़ पटाड़ एकदम के बेरा पाटा सी। हाँ, मेरे बाबू की नजर है। तेरे बाबू बेरा ना घेर कानी गया, बताओ थानू का। मेरे बाबू भी घरां टिका ए कोनी। अरे घरां केस धरया है बेटा, मैं पड़ी रहूं माखी, मारी जाऊं पड़ी पड़ी एकली। तो घेर अरे मेरे धोरै बैठेगा तो वो चांचली जोड़ेगा। या तो सही। हाँ, सुथरी ढाळ बैठा भी कोनी, न्यू सोचो भी आपकी दुख सुख की बतला ले। तेरे खातर कह दूं, छोरा काम धंधा ला, तन्नै अच्छा कोनी लागे, तन्नै छोरा सुहावै कोनी। मेरी तो चिंता ही छोड़ दे माई, मैं तो हो गया कामयाब। ठीक सै बेटा, मैं तो यही सुणना चाहूँ। मन्नै आशीर्वाद दे। ले बेटा, आशीर्वाद मेरा हमेशा सेती रहेगा, और किसी इतना शिकायत ना लिया ना बेटा। ले मैं ले जाऊँ, 1000 रुपये ले जाऊँ, 500 छोड़ जाऊँगा। ले जा, 500 नहीं होने, सच नहीं रहे, घरां कोई धी ध्याणी आ जाए, 5-10 रुपये देणे पड़े। हे भगवान, सुण तो ली भाई, सुथरा बोलण लग गया छोरा। हमें तो न्यू मन में थी, माई इसने भी कदे सतबुद्धि आओगी के। ठीक कहा करे, ठोकर लाग के अक्कल आया करे। बालक ने इब आगी समझ में, तो भी ठीक कहे सै। कितने फोन आ लिए, न्यू बेरा काटण लाग रहा हूँ। हेलो, अरे यार, आया 5 मिनट में, माँ धोरै था मैं, तेरे भी तावळ लाग जाए। देख मंजू, मेरा यो सपना है। के सपना है? तेरी मुंह दिखाई पे यो होटल गिफ्ट दूं तन्नै। अच्छा? हाँ। फिर या तो आप खातर की बड़ी बात है। अरे बड़ी बात तो यार, एक बार नौकरी लागूंगा जिद्दे लूंगा। तो के बात होगी, कोशिश तो करण लाग रहे हो ना, नौकरी भी लाग जाओगे। अच्छा, ऑर्डर कर दे, के करेगी? आपने जो खाणा है ना वो खा लो, मेरा तो जी कोनी करता। देख ले, परांठे बोल दे आलू के। परांठे के खाओगे? तो यार फिर तू मेरे पे क्यों बूझे है, फिर तू बता। अच्छा तो ठीक है, आज आपके पसंद चल रही, ठीक है, आपका जी करा ना वो ऑर्डर कर लो, ठीक है? दही परांठे बोल दिया। ठीक। ठीक है, और किमें खाणा हो तो और बता। ना बस, और किमें कोनी खाऊं मैं। कद तै शुरू कर रखा है, कै दिन हो लिए इसने लो वाला ने? लो वाला ने? हाँ। अरे 1 साल हो गया। 1 साल हो गया? 5 साल का कोर्स है। हाँ, तो देखो, 4 साल और करना पड़ेगा ये तो। ये बात बात हम नहीं चले जाएंगे यार। फिर यार, म्हारे घर के तो शादी के जल्दी करेंगे ना। पागल है के? कॉलेज पूरा होण दे, शादी की सोचेंगे म्हारे घर के, मन्ने बेरा है। तो इब्बा तो 2 साल तेरे भी सैं। हाँ, या तो है। इतना किते न किते भगवान सुनेगा जरूर, और नौकरी मिल जाएगी कोई ना कोई। ठीक सै तो आप टेंशन ना लियो, आप ना जी लगा के, मन लगा के काम पर ध्यान दो, ठीक है? मैं न्यू कहूँ था, इसका बिल है ना पे कर दिए तू, मैं आज फोन कोनी आया। फिर के बात होगी? न्यू है ना। मैं अपने आप पे कर दूंगी, इसकी टेंशन ना लियो। अरे मन्ने अच्छा कोनी लागे यार, तू फोन पे करे जी। मैं अपने आप कर दूंगी, आपने करया, मन्ने करया, एक सी बात सै वा तो। पिछली बार भी यार होटल पे आए थे जी, सारा खर्चा तेरा लग गया था। फिर के बात होगी, तो मैंने कह तो दी, आपकी जेब तै निकलेंगे तो भी मेरे लागणे हैं, और मेरी जेब तै निकलेंगे तो भी आपके लागणे हैं। न्यू तो समझदार है तू। समझदार तो मैं घणी हूँ, फिर समझदारी वाले आप भी काम कर लिया करो। मन्ने के कर दिया ये? ना तो घर क्यां तै मिलवांदे, ना बात करदे, जल्दी तै जल्दी बात कर लो, ठीक है? कोर्स कार्स तो न्यूए पूरे होंदे रहेंगे। कोई ना, करूँगा मैं बाबू तै बात। अरे ब्याह बाद में, के बेरा ब्याह करते ही नौकरी लाग जाओ आप। मैं न्यू कहूँ था तन्नै, एक 50 एक हजार रुपये मिल जाए तन्नै, तो ले यार। के जरूरत पड़ गई? और वो प्लाट का रोला कोनी था? हाँ। उसते देने। अच्छा, चल कोई दिक्कत कोनी, मैं कह दूंगी पापा ने। वो गरीब सा आदमी है यार, वो न्यू बोल्या 50,000 में छोड़ दूंगा ये प्लाट, दे देंगे। ठीक है। अपना किमें बिगड़े कोनी। फिर 50,000 में छोड़ देगा, 50 मेरे पे लेओगे तो आप क्या करोगे फिर? क्या करूँगा? तो आप धोरै भी तो होंगे किमें घर के अपने। अरे मैं चिणाई कोनी लगाऊंगा, कोठी ना बनाऊंगा तेरे खातर। अच्छा, अच्छा। फिर यार, तैं भी। फिर तो ठीक सै। मैं सोची 50 का ही जिक्रा है, 50 मेरे धोरै ले लो, कोई दिक्कत कोनी, मैं कर लूँगी पापा तै बात और ले लूँगी रुपये, ठीक है? मेरे धोरै फोन कर दिए तू, और खाते में गिरवा दिए। अकाउंट में करवा दूँगी मैं सीधे, पापा मेरे अकाउंट में ट्रांसफर करेगा, मैं आप में कर दूँगी। ठीक है। ठीक है, छोटी मोटी बात की टेंशन ना लिया करो। ले पाणी तो घाल ले इतने, और डरावे इतने। घाल दे। पाणी भी कोन पियो है। और की चाल, चुपचाप बैठी है? चुपचाप के बैठी हूँ, मन्नै तो चिंता हो रही है। के रह्या, किमे पाटी जाण के? जाण तो पाट ली। तो चल भीतर नै चल, उठै बताऊंगा, उरै खामखा तो कोई सुणेगा बातां नै। इसी के? तो चल भीतर नै। इसी के बात होगी? बात क्यों, सतीश भेज्या था ब्याणी। हाँ। मैं कोई आदमी हो तेरा, चाहे तू जाइए। हाँ। जो छोरा देख राख्या ना मंजू नै, हाँ। किमे भी कोन्या, निरा तो नशेड़ी सै, सारी दुकान आळां में चर्चे सै उसके, अर किमे वो कॉलेज में ना पढ़ता, सुथरा 10वीं कर रह्या सै बस। के देख्या है? फिर ही भी। फिर के? गैल ना सकती कंगले, अपणे पासंग में भी कोन्या। इसने के देख्या है उसमें? ये ढाळ के छोरयां का यो ही काम हो सै वैसे। कॉलेज का घालना, अमीर घर की छोरी फंसाणा अर अपणा कांडा काढणा। उन्नै पैसा तै मतलब सै, उन्नै गृहस्थी तै मतलब कोन्या, तमनै गृहस्थी बसाणी है। अर ये बाळक सै, इनकी जहाँ आँख मीचे, इन्नै तो बस वो ए बीन दिखै फिर। अक हाँ, यो ए छोरा इस संसार में और साळे सै कोन्या। मंजू ए, ए मंजू। हाँ माँ। उरे नै। आई माँ। हाँ माँ। बैठ। के हो गया? बेबे। हाँ? के करण लाग रहा तेरा बाबू? के हो गया बाबू? वो छोरा देख्या है तन्नै? पढ़ रहा वो ना, लफंडरबाज, सारे उसमें ऐब। हमने जांच पड़ताल करवाई है। अरे माँ, इतने दिन हो गए, मैं भी तो देखण लाग रही हूँ उसने। मन्ने तो कोई ऐब कोनी नजर आया उसमें। तू उसने देखा है, तन्ने उसका बैकग्राउंड कोनी देख्या है। माँ। अब जो पाछे ना उसके घर है, परिवार है, कत्ती जमा जीरो है। मन्ने अच्छी तरियां बेरा माँ उसका घर परिवार का, उसका भी, वो के करे है के नहीं। मेरे तै ज्यादा थोड़ी ना जाणो हो माँ आप उसने। बेटी। ठीक है बेटा, तेरे तै बाद हम थोड़ा ए जाणां। बाबू, मन्ने सोच समझ के थारे तै या बात बताई है ना, मैं पागल थोड़ी ना हूँ। हमने 20 साल की कर दी। सोची समझी तो कोनी, थारी आँखां पे चढ़ रह्या चश्मा। अक बस हमने तो यो दिख गया तो यो ही है। बेटी, देख, न्यू तो कुएं में कोई ना धकाई जा। देख, हमने तेरे तै बूझी है, पर उस बूझण के साथ साथ एक बात और कही है, अक हमने जो नहीं जच्या ना, फिर हम ब्याह नहीं करांगे। माँ, फिर थारे जचे क्यों है? मन्ने पसंद है ना माँ, मैं चाहूँ उसने, मेरे जच रहा है। और हमने 20 साल तक तू पसंद रही रे, हम तने छोड़ दियो? हम जाण दिया, तू एक बंदे खातर हमने छोड़ देगी? तो माँ, मैं छोड़ण खातर थोड़ी ना कहूँ हूँ। मैंने न्यू कही, मैं उससे प्यार करूँ हूँ और सारी जिंदगी मैं उसके गेला रहना चाहूँ। इसमें गलत थोड़ी ना है, मैं मेरा फैसला खुद ले सकूँ हूँ। हाँ बेटा, तू आज और बड़ी होगी, तू खुद का फैसला ले सके है तेरी जिंदगी का। मंजू, और हमने भी हाँ कर दी। तेरे तै बूझण का ही फैसला मेरा ही था। तेरे बाबू ने ना तो रिश्ता देख रख्या था, ये तो उस दिन छोरा देखण जा था, फिर भी मन्ने न्यू कही, मैं कहा, एक बार मंजू तै पूछ ले, और तन्ने यो पूछ, यो बताया। बेवड़ा है एक नंबर का वो, क्यूकर जिंदगी काटेगी? जो छोरी हाथां पर रही है, उसने कुएं में धका द्यूं के? हमने भी तो उतनी प्यारी लागे जितना तन्ने वो प्यारा लागे। मेरे हिसाब तै उसतै घणी प्यारी लागे। म्हारे धोरे जितने साल रही है ना तू, कम से कम अपने बाप कानी तो देख ले। माँ, थारे ती किसने बका दिए? थमने बेरा कोनी, लोग तो नुए जलदे बलदे आंगली लगाण के हैं बस, और किमे आणी जाणी कोनी माँ। लोग तो स्वाद लिया करे हैं, जणो इनकी माँ बेटियां के लड़ाई झगड़े होवे सारा दिन। अरे माँ, मन्ने वो पसंद है, और वो चाहे किसा ए भी हो थारी नजरां में, मैं उसके गेला रह सकूँ हूँ, मेरी जिंदगी बिता सकूँ हूँ। थम मेरी चिंता ना करो, बस एक बार मेरे फैसला में हाँ तो करके देखो। थारी बेटी है ना, खुश रहोगी उसके गेला माँ। माँ, इतने साल हो गए, मैंने थारी एक भी बात कोनी टाली। बस मैं न्यू कहूँ, बाबू, मेरी एक बात मान ल्यो, बस मन्ने यो मौका दे दो बाबू। स्याणा। बेटा, हाथ जोड़ूं मैं तेरे आगे। जे तेरी नजरां म्हारी थोड़ी सी भी इज्जत सै ना, तू इस रिश्ते नै तू छोड़ दे। हमनै दिखै है बेटा, तू बुरी कोनी लागती। मन्नै नू दिखण लाग रह्या कि मेरी बेटी कुएं में जाण लाग रही। तेरी जिंदगी बर्बाद हो जाएगी उठै। मैं थारे हाथ जोड़ूं, पैरां में पड़ूं, जब मैं उसके नहीं ब्याही गई ना, तो मैं किसे कै कोन जाऊं। मेरे तो घर ना बसा बाबू और। इसनै अपणा फैसला सुणाया है, म्हारे तै पूछी कोन्या है। अपणी बात उल्टी ले ले अर इसकी बात ना बड़ी कर। तू बेटा, मन्नै नू बता दे, जिस हिसाब तै मन्नै उसका बेरा पाड़्या है, उसकी जिसी पोजीशन सै, उस हिसाब तै तू एक दिन भी खुश नहीं रह सकती उस घर में। अर मन्नै नू बता, अरे तेरे माँ बाप पर के बीतेगी, जिस उसकी छोरी का लिया होड़ा फैसला में वा दुखी रहेगी उठै। ना तो मैं तन्नै ल्या सकता उरै, अर ना तन्नै मैं उठै छोड़ सकता। अर म्हारी भी तो छाती हो कि म्हारे कान्या भी देख ले। तो मैं इसी नौबत ही कोनी आण दूं बाबू। मैं जाणू उस छोरे नै अच्छी तरिया, वो मन्नै हाथां पर रखेगा जमा। हाँ, नौबत, नौबत, बस या दिखे है नौबत। आजकल के बालकां में के है, बस दो अक्षर पढ़े। अब म्हारी जिंदगी का फैसला है या, म्हारी जिंदगी है या, हम जीवांगे म्हारे हिसाब तै। माँ बाप सही है। भीतर क्यां तै ल्याया था ऊंचा बोलण नै? ये भीतां के कान कोनी होवै, हैं? ठीक सै बेटा, जिब तन्नै तेरी जिंदगी का फैसला कर लिया ना, तो पड़ मेरी ओड़ तै कुएं में। मैं तो सोच लूंगा, अक मेरी बेटी थी ए कोनी, गांव समाज में जो मेरी बेइज्जती होणी, वा हो लेगी। अर तेरे हाथ जोड़ के मैं तेरा यो ही धन्यवाद करूं, तन्नै कम तै कम म्हारे तै बता दी। मैं लोगां तै कह दूंगा कि हाँ भाई, म्हारी मर्जी तै या ब्याह होया, जी तेरी जिंदगी। माँ, की बोलण लाग रहा है बाबू? देखिए, किसने बहका दिया, किसी बावली बावली बात करण लाग रहा है। बोलणा तो तन्नै म्हारा बंद कर दिया। अर हम किस किस नै सफाई देवां? न्यू तो तेरे भाई, उन तै ऊपर का होकर न, न्यू तो तेरी भाभी। अरे, के सोचेंगे ये? सोचणा के है माँ, आजकल सब अपनी पसंद तै करै हैं। मैं कर लूंगी तो कौन सा कुआं में पड़ जाऊंगी मैं? मेरी खुद की जिंदगी का फैसला मैं ले सकूं। और मैंने बता तो दी माँ, अगर मैं भाग जाती तो थारा के रहा रै। हाँ, या ए मेहरबानी कर दी तन्नै। अब तू भाजी कोन्या, बस या ए टेक राख दी। माँ, मेरा फैसला गलत कोनी, एक बार सोच के तो देखो थारी बेटी के बारे में भी। माँ। के कहूँ थी, मैं सही कहूँ सूं, मैं गलत कोनी कहंदी या बात है। जे या निचली डट जा, तो इसका क्यों मारा यो छोरा? के बतावां, कुत्ता बिल्ली आली लड़ाई हो रही है, एक भी बात कोनी मानी किते इसकी। लुगाई के तो इनके पांतड़ा रहा है। पीठ छितके भी रह जाया करें सैं, बाप की इज्जत रख्या करें, ससुरा की इज्जत रख्या करें, इसे तो क्याहें की शर्म कोनी। इसे लखण दे रखे हैं इस ताईं। और लाया काढे ने, कोई गाल में जांदा हो तो थोबड़ा उलाळी खड़ी रहेगी, बट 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 मेरे सेती बोली जागी। हाँ, तो कौन सा अच्छा काम है यो, हैं? अच्छा। स्यामी बोलण वाला अच्छा काम है? वाड सितावै सै ने, अणे गुणा की पूजा है या। ना तो या तो किम पूजा ना है। पर आई जाई, मेरा क्या सै, वाई बात सै, धंधा बना पीटणा सै। बाहर लिकड़ के इसका न्यू ही मन में कोनी, मेरी सासू काम लागी रह सै। के सासूपणा है मेरा? अरे बहू आ रही जी, धंधा तन्ने क्यों पीटणा है? मैं तो नौकर की जगह राख राखी सूं। कौन से कुआं में पड़ूं? टिंगर ने कह दियो तो मरगी, रहन कह दियो तो मरगी। अर मैं कौन से कुआं में पड़ूं माँ? तन्ने तो कुआ उठा ही कोनी, क्यां में पड़ेगी यार? वो पड़ेगी तो भी जीवंदी लिकड़ेगी। मैंने तो मैंने कर के दिया इसा, नू तो बता दो। सारा थारा कहणा मानण लाग रही, आगे आगे काम करण लाग रही। इसते फालतू तू नाश कर दिया मेरा ढूंढ का। मन्ने नाश कर दिया माँ? नाश तेरे बेटे ने कर दिया, तेरे जाम ने कर दिया। पीवे तो वो है, गाली मन्ने देवे। तन्ने दिखा कोन था पहली, पीवे सै कि ना पीवे सै यो? या ही तो गलती होगी जद फूट रही थी मेरी। हाँ। इब मैं किमे कर कोन सकदी, जद मैंने बेरा पाड़ी यो के है के नहीं। इब तेरा आंख होगी के? इब हमने के सुणावा है, म्हारा के कसूर सै, न्यू बता। तो बाबू समझाओ ना थारे बेटा ने, मन्ने क्यों सुणाण लाग रहे हो थामे? मेरी एक गलती तो काढ दो थामे। तू एक भी कोन मानी उसकी, के समझाओ उसकी माँ, हमने गलती कोन लागदी कोई। कौन सी कोन मानदी? मन्ने नू तो बता दो, एक गलती गिणवा दो बस कि मैं उसकी नहीं मानदी हो। आए, तू तेरे ससुरे के आगे लाग रही चबर चबर करने, तेरे शर्म सै क्या आंख्यां में? तो माई मैं के करूं, कितनी सुणूं, किस किस की सुणूं? उसकी सुणन लाग रही, थोड़ी हूं के? बात के लो वो मार दे मेरे, सारी टूम बेच दी, जितने पीसे थे सारे ले गया। कमी सै ना, मेरे कोन मारे तेरे ससुरा एक दिन थप्पड़। कमी तेरे बेटा में है माँ सारी, और थार में है। अच्छा, म्हारे में सै। हाँ, थार में है, जो थाम उसने समझाते कोनी, मेरे सिर पे चढ़ाओ दोबारा, उसने थामे तो सिखाओ हो, जब थाम उसने समझाओ ना तो घर बस जा। मेरी सुणे, जे मैं सिखाऊं ना तो तेरे सांस पहली काढ दे। तेरे पायां बांध के पूरे, अर दो मारां घेसड़े ऊपर तै। भाजी कोनी जावै तू, कदे राजी हो रही हो। ब्याह के आ रही हूँ माँ, भाज के कोनी बड़ रही, ठीक सै? मेरे माँ बाप ने ब्याह के घाली थी इस घर में, कित्ते भी ना जाऊँ। एक और मार, न्यू ही काम दे दिया। कैसे में बोलेगी? देखो, कदाई चबर चबर करना है। एक दो क्या हो गया? पूरा गाम की हिम्मत कोनी। ना बोली बे। बढ़िया करया। इब लाई सी चबर चबर करने। बड्डे छोटे की जमा ही शर्म लिहाज कोनी इसके। तुम इसने समझा दो ना, मैं किमे गलत तो कोनी बोली। गलत इसने भी कोनी करया। अर इसे कर्म करेगी तो न्यू पिटेगी भाई। मैंने तो जाणा किमे गलत कोनी। झूठ बोल रहा है, मैंने सारी सुनी तेरी बात है। मन्ने कैसे बोला, तू सै क्या जोगी कोनी बोले। आए गए घरां की है माया। अरे तन्ने कोनी दिखी जदे। इसके। मेरा से न्यू आ करे से। अगला नाश करने। बाप का करे आओ से। ये राम का कसम कर रही होगी। टट जाई और सुणा भुंडा लागे। तन्ने यही पाई के देश में। साइड हो। धरती सांभड़ की थी। और इस बस साइड कर दी मन तो। तजाम्या तो उधर होगी थी साइड में। वो मन के चांद जाम रखे हूँ। अरे तो चांद से बेटा, चांदनी रात कोनी तू। वो आ जाएगी। और आ जाएगी। ये चांद के स्याही लाग गई नहीं भाई। हाँ। हैं? सोण दो। सोण दे। सोण दो। मैंने कदे ना सोची थी कि मेरा एक फैसला मेरी जिंदगी खराब कर देगा। अगर मैं उस दिन मेरे बाप की बात मान लेंदी ना, तो आज ये दिन ना देखने पड़ते मन्ने। और इस मुश्किल में तो ना मन्ने मेरी माँ ही काढ सके है। हेलो। हेलो। माँ। हाँ, हेलो। राम राम माँ। हाँ, राम राम बेटी। ठीक है माँ। मैं तो ठीक सूं, तू ठीक सै ना? मैं तो ठीक ए सूं माँ। माँ, तामने मेरी याद ए कोनी आंदी के? अगर मन्ने फोन मिला लिया तो बस न्यू कह ठीक सै के। तामने खुद ने भी तो बेरा पाड़ना चाहिए कि थारी बेटी सुखी सै के दुखी सै, एक बार फोन करके पूछ लियो, पर ना, तामने तो जमा ए मार दी बेटी। के बात माँ? बेटी, ये मेरी बेटी ने इतना बढ़िया फैसला लिया है, तो सुखी होगी। ना माँ, मैंने गलत फैसला लिया माँ। ताम उस दिन ठीक कहण लाग रहे थे। माँ, मेरी तो जिंदगी खराब होगी, बर्बाद होगी माँ मेरी जिंदगी। मैं के करूँ? ना मैं मरण जोगी, ना मैं जीण जोगी। बेटी, तेरा खुद का फैसला था, ठीक तरियां होगी। अरे, या बात तो तन्ने पहला सोचनी चाहिए थी। जिस दिन तेरा बाप तेरे पायां में अपणा लत्ता गेरण नै हो रहा था, तू एक बार भी ना लखाई म्हारे कान्या। ये हमने तेरे आगे हाथ जोड़े, पां पकड़े तेरे कि बेटी, जल्दबाजी में लिए होड़ फैसले सही ना होया करै। पर ना, तू के बोली, माँ, मैं उस गेला बहुत राजी रहूंगी। माँ, तू तो मन्ने समझ सके है ना। तो बेटी, मैं तन्ने समझण लाग रही हूँ, ते तेरे फैसले में तू राजी होगी। हम तो न्यू फोन ना करते। क्यों दखलंदाजी करी तेरी जिंदगी में? माँ, होगी मेरे पे गलती। अर देख माँ, मैं इसी अभागण हूँ कि मैंने इसी गलती कर राखी है कि मैं मेरी माँ पे माफी भी नहीं मांग सकती। माँ, मन्ने माफ कर दे माँ, मन्ने माफ कर दे माँ। रो ना बेटी। बहुत बड़ी गलती होगी माँ। बेटी, यो तेरा अपना फैसला था और इस फैसले में मेरे हिसाब से तन्ने खुश रहना चाहिए। और के कह, मरण की, अरे बावली, मर तो तू उस दिन गई थी जिस दिन ऊपर तै होके तन्ने यो ब्याह करया था। हमने के कसर ना छोड़ी तेरे ताईं। हमने सारी खुशी देण की पूरी कोशिश करी थी। माँ। कदे कुंवारी धोरै हमने गिलास भी पाणी का ना ठुवाया तेरे धोरै। फिर क्यों खुद नै तकलीफ दे तू, न्यू बता दे नै, जरूरी है उसका फोन ठाणा? चलो, मेरी बेटी रोवै उड़ै, मेरी बेटी रोवै। माँ, क्यों रोवै, माँ? चलो, मामा, बेशक उसने गलत करा, पर मैं तो माँ हूँ ना। क्यों रोवै है? हैं? बाबू। क्या हो गया? वा टींगरी ना बसण दे, उसने ही फेर फोन कर रखा था, मारेगी इनने जमा। तो मैं तेरे तै नाट रहा हूँ ना, चाहे उसका फोन आओ किमे भी आओ, क्या कर सकता है उसका फोन? वा ना रोंदी माँ, तमने रुआवे है। जाना बेटी है वो, मारे हुए। ठीक है, बेटी है वा। अरे उसने कदे आपां माँ बाप समझे? बालक जवान होके माँ बाप की सारी भूल जा है। वो न, या आंगली पकड़ के चलना सिखावे। बाप इन कंधा पे बैठा के उन्हें हांडना सिखावे। इन कंधा बेरा बाप क्यों बैठाया करे? अक बाप की नाड़ हमेशा ऊंची रहे, समाज ने दिखावे है वो। अक देख बेटा, यो समाज किसा। मेरी बेटी बहुत दुखी है उड़े। मेरी बेटी मरण का जिक्रा करे थी, बचा ले ना। मरण का? हम के जिंदे बैठे हैं। अरे वा तो ई मरे से। उसने अपनी आंखां देखी, नू दिखण लाग रहा अक कुआ से, और फिर उसमें कूदण लाग रही। मरण किस काम उसने खुद करे? और आपां के जिंदे बैठे हैं। आपां तो उसे दिन मारगी थी वा जिस दिन उसने यो फैसला करया। मन्ने आज तक जिंदगी में सिर ठा के चाल्या, सिर ठा के जिया। और मन्ने यो चादरा खुद मेरी औलाद के पायां में गेर दिया। बाबू, कब तक तकलीफ दोगे न्यू खुद ने? बेटा, तू यो काम मत करे, मत करे। अरे ये बालक इस अवस्था में आके माँ बाप ने नू क्यों भूल जाए? अक उनका उन्हें जन्म दिया से, पढ़ा दिए, लिखा दिए, आज अपने पैरां पे खड़े कर दिए, और उन्हें वो दो दिन का प्यार दिखे है बस। वो उस अनजान पे इतना भरोसा कर ले और सारी जिंदगी काट ले तैयार। अंजाम के हो है जो आज अपनी छोरी के साथ हो रहा। बाबू, आज तेरी बेटी जमा हार ली। फिर बाबू, इसमें थारी गलती ना है कि आज तमने मदद कर दी। मन्ने काम ए इसा कर रखा था बाबू। अर बाबू, मन्ने बहुत बड़ी गलती करी थी, तो आपकी पगड़ी को ठोकर मार के मैं इस आदमी के लाई थी, और उसके कर्मां की सजा मन्ने मिलण लाग रही है। अरे बाबू, मन्ने माफ कर दिए। तेरी बेटी ने ना एक गलती और करनी पड़ेगी। देख बेशरम क्यूकर पड़ी सै, तळण पा लटकाई। ए, खड़ी होके काम कर ले किमे। मंजू, सुणे कोनी है? सोनू रे, ए सोनू, ओ सोनू बाबू। के गोली लाग गई माँ? बेटा देखिए तू। देखना, फंड करी पड़ी है। अरे फंड तो पाछे देखिए तू, यो देख के सै। जहर? अरे बेटा। मंजू, खड़ी हो, आज पाछे कोन पीऊं दारू। मन्ने एकले ने छोड़ी तू। मंजू ए, ए बेटी मंजू। तेरे बाबू ने बोले ने। सुणे सै के, उरे बैठा हुक्का पींदा रहा। क्या हो गया? हाँ, बहू के बेरा ना के हो गया, जहर खागी। जहर खागी? हाँ। मंजू, मैं दारू कोन पीऊँ आज पाछे, खड़ी हो ले एक बार। बेटा, आज दारू छोड़े है तू, या सब क्यां ने छोड़ के आई बेटा, तेरी खातर आई ने। हर्ष बहू ने भी माड़ी कोन सताई। अरे तेरी मेर ली, मैं भी बहू की मेर कोन ली। अर आज के कह, मैं दारू छोड़ दूंगा। छोड़ी जा बेटा, इसके के काम आओगी दारू? इस बहू की जिंदगी बर्बाद किसने करी? तन्ने करी इसकी आप ही जिंदगी बर्बाद। आप ही गुणसे घाटते तो सेती आप ही लगे रही सै, बाबू धोरै फोन कर दो। एक आदमी करड़ा हो तो दूसरे नरम होना चाहिए ना। अरे इनका तो धणी बीर का रिश्ता था, एक ने तो समझ के चालना था। इब के भी फायदा कोन सै न्यू कहने में, हर्ष के बाप धोरै फोन कर दो, उसने न्यू बेरा पाट जाएगा, जाके रखे बनेगी अपने सेती। ठीक सै, मैं फोन करूँ। सोनू।